अब्बड़ बढ़िया लागत हे, अमृत खाए असन लागत हे, एकदम अमृत पाए असन लागत हे भाई जी। त अमृत मिल गे तोला? हाव, मिल गे। अब तो अमर हो गेस त। अमर हों तब अब ओकरे, मैं सब कहात हंव, तन, मन, धन सब तोर देन, तोर चरण में चघा के जात हंव बाबा जी। तहीं हस कहिके पाँव पर के जात हंव बाबा जी। अच्छा, का खात हस वो? पूड़ी। पूड़ी? हाँ। खा गे रहेस का? के बजे खाए रहेस खाना? खा के नहीं आ रहे हैं। ऐसे? खाना खा के नहीं आ रहे हैं। खाना पीना त्याग देथो शिव महापुराण कथा सुने बर ना? हाँ। हर हर महादेव। हर हर महादेव। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। कहाँ ले हो दाई? कुरुद ले। कुरुद ले। हाँ, हाथ ला नीचे कर दे दाई। कैसे लगत हे आज शिव महापुराण सुने ला आए रहे हो? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। हाँ। का नाम हे तोर? मोर सुखिया नाम। तोर दाई? सोनाबाई। तोर? चमारिन। अच्छा, तो रोज आथो कि आज पहली दिन आहो? रोज आथो। रोज आथो? अच्छा, तो बढ़िया लगत हे। तो भिलाई में नहीं, 6 दिन ले सुने रहे हैं। हाँ। अउ इहाँ बालोद में सुने हों, अउ इहाँ आए हों। हमर मन पहली बार हे इहाँ। अच्छा, त ते टीवी में सुनथस? हाँ। है नी? हाँ। अच्छा, अउ जाए के मन करथे कि नहीं, कहीं होथे त? घर जाबो नहीं बाबा अभी। नहीं, नहीं, दूसर जगह में होथे त? जाथन ना। जाथो? हम तो जवइया हन, बेटा। हाँ, हाँ। हम तो अभी राम मंदिर देखे बर अयोध्या गे रहेन, उहाँ ले आए हन। अच्छा, अयोध्या गे रहे, तेहा दाई, कहाँ गे रहे? हाँ, बेटा, मैं कहाँ चलूँ? तोरो मन करथे कि नहीं वो? मोर मन नहीं होय। नहीं होय? कैसे, कैसे? डोकरी हो गया। वाह, तो डोकरी डाकरी मन आता वो अच्छा जाथे वो। ले ला, बोले ला। ले दाई, ते कुछ बोल। मोला तो आए नहीं बेटा। नहीं आए? कैसे लजाथो तुम मन वो? सियान आदमी हो के बढ़िया ले भाई, ये हो गए। बोलते हो। मैं तो बनारस गे रहे। हाँ। तीन घांव में हाँ, ये अयोध्या चल दे हों। हाँ, एकरे सेती ये बने बोल लेथे। कहाँ, कहाँ गए नहीं? और वृंदावन तीन घांव चल दे हों। हाँ, ले एक ठन भजन सुना दे तीनों झन मिला के। आथे दाई? ई आथे, ई। तीनों संगवारी हरो का वो? सगा ना बेटा, सगा मैं, हो। हाँ। चलो ठीक। ठीक, ठीक। ये मन गाँव के। चलो ठीक है दाई, ले जाओ, जाओ। हाँ। तो संगवारी हो, मैं अभी हूँ कुरूद में और यहाँ शिव महापुराण कथा चलत हे। 16 मई से लेकर के 22 मई के बीच में आज के जो है कथा के समापन हो चुके हे। हमन श्रद्धालु मन से गोठ बात करत हन, लाखों के संख्या में यहाँ पहुँचे हुए। आप मन ला माहौल दिखात हूँ मैं, देख सकत हो खचाखच यहाँ भीड़ आप मन ला देखे बर मिलही। लाखों के संख्या में पहुँचे हुए श्रद्धालु मन ह, शिव भक्त मन से लगातार हमन बातचीत करत हन। ओम नमः शिवाय दाई। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। कहाँ ले हस दाई? मैं वहाँ सुपेला से आए हूँ बाबा जी। सुपेला भिलाई से? नहीं, ये दे, ये भखारा पास। अच्छा। हाँ। तो कैसे लगत हे आज आहस इहाँ त? अब्बड़ बढ़िया लागत हे, अमृत खाए असन लागत हे, एकदम अमृत पाए असन लागत हे भाई जी। त अमृत मिल गे तोला? हाव, मिल गे। अब तो अमर हो गेस त। अमर हों तब अब ओकरे, मैं सब कहात हंव, तन, मन, धन सब तोर देन, तोर चरण में चघा के जात हंव बाबा जी। तहीं हस कहिके पाँव पर के जात हंव बाबा जी। अच्छा, कोन कोन आहो दाई? हमन ह तो बहुत अकन हन भाई, हे बेंद्री से आहे, सुपेला से आहन, कहाँ कहाँ तीन चार गांव से आहन हमन। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। ठीक, ठीक। त के बजे के आए रहो? हमन तिहन 10 बजे आहन। जगह मिलिस कि नहीं बैठे बर? जगह मिलिस, जगह भी हे, रात भर रथे ना, 2-3 दिन हो गई है जगह रोके हे, वो मन, वो मना। हमन देख कोकरी से अउ खाना पीना खा पी के आथन हमन बात बेटा। त कुछ चमत्कार होहे दाई? चमत्कार होय नहीं का बाबा, बाबा के दरबार में बाबा से के ओकर शरण में परेन ते नी रेंगत हे, रेंगत हन। हाँ। अउ उचन बैठत नहीं कहते, उचन बैठत हन। हाँ। अब वही से हाथ ला राखे कि अउ आहन। ओकर दर्शन करे बर। अउ बढ़िया लागत हे हम। अउ कहाँ कहाँ गे रहेस? अभी गे बर, अब ओकर से हम गे हन, एकर अतराम में अभी मैं नहीं गे हम, मैं हाँ, इहिचे एकर दर्शन इहिचे पा हम। अउ टीवी में देखथंव, मोर घर में टीवी में। टीवी में, हाँ। हाँ, टीवी में देखथंव। कतेक बड़े टीवी हे? टीवी हे बड़े जाने से आगू के जुन्ना टीवी नहीं। अच्छा। तइसने हेवे। बड़ जन हे। हाँ। रुको, रुको, रुको। हाँ। चल ना, हमर संगवारी मन तो चल देथे। ले, ले, त जा तनी भुला जाबे नहीं तो। सियान आदमी भुला जाबे। हाँ। ले जा, जा दाई। हर हर महादेव। हर हर महादेव, बोल बम के नारा हे, बाबा एक सहारा हे। हाँ। ठीक हे, ठीक हे दाई, धन्यवाद। हाँ, हाँ। ले बोल तहूँ वो, का नाम हे तोर? काला बोलबो। तो देखत हस त बोलबे नहीं वो, बोल ले ना वो। ले बोलबो। अपन बोले नहीं, अब देखत रहिथे टुकुर टुकुर, ले। ओम नमः शिवाय भैया। ओम नमः शिवाय। कहाँ ले हो? मैं ह बोरसी ले हूँ। का नाम हे जी? जयप्रकाश साहू। अच्छा, कोन कोन आहो? हमन दोनों कोई आहन। दोनों कोई आहो? पति पत्नी हव। त आज पहली बार आहो कि अउ आते हो रोज? आज पहली बार आहन। अच्छा। हाँ। तो कैसे रहिस आज के माहौल? बहुत अच्छा रहिस हे। बढ़िया रहिस हे? हाँ, हाँ, हाँ। छत्ता वत्ता धर के आहो? छत्ता धर के आए ना, गुरुजी कथे ना, हाँ, हाँ, कि अपन साथ छत्ता लाओ और दू ठन पानी के बोतल लाओ, इसी के, हाँ, हाँ, तेकर से धर के आन भैया। व्यवस्था में आहो पूरा। व्यवस्था में आहन, और लेकिन भगवान की कृपा से, हाँ, हमला पंडाल मिल गे। हाँ, हाँ। हाँ। चलो, बड़ी, तो के साल हो गए आप मन शिव महापुराण सुनत? वैसे तो ज्यादा दिन नहीं होए मोला, पिछले साल भिलाई से होए, साल भर से सुनत हों। जी, जी। हाँ, हाँ। तो बढ़िया लगथे शिव महापुराण? बहुत, बहुत अच्छा लगथे। और ये तो दुनिया भर में पूरा फेमस हो गए भाई, जी, हमर गुरु जी के जो वाणी जो है। हाँ, हाँ। तो शिव महापुराण कथा सुने से आप मन के जीवन में बदलाव आए? बहुत बदलाव आए। जी, जी। हाँ, बहुत बदलाव आए। जी। और भोलेनाथ की कृपा है। हाँ। जी, धन्यवाद। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं भैया, आपके चैनल हमन देखथन यूट्यूब में। हाँ। हम आपके सब्सक्राइबर हन। अच्छा लगथे आपके चैनल ला। यहाँ शिव महापुराण कथा सुने बर आए हन। और यहाँ कथा सुन के बहुत अच्छा लगथे। अभी तीसरा दिन होए कथा, शिव महापुराण कथा सुनत। अब 7 दिन तक सुनना है। कामना लेके आए हैं सब बहुत दूर दूर से। जी। हाँ। तो कतेक साल से सुनत आत हो आप मन? हमन तो 2-3 साल से सुनत आत हन। हाँ, हाँ। हाँ। तो आप मन उपाय करथो कि नहीं महाराज जी? हाँ, करथन ना, उपाय करथन हमन। जो बताथे उपाय ना तेकर करथन। जी, कुछ बदलाव आए है उपाय करे से? हाँ, बदलाव आए है। चलो, ठीक है, बढ़िया। ठीक है भैया, धन्यवाद। कौन कौन आए हो सुने ला? मैं, मोर मम्मी, मोर सासू माँ, मोर देरानी, जेठानी, मोर ननद, सास, सब झन। सब झन, पूरा परिवार। फैमिली, चलो, हाँ। ठीक, धन्यवाद दीदी। हाँ, धन्यवाद। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। बढ़िया लगथे? एकदम बढ़िया। चलो, बढ़िया, एकदम। प्रदीप मिश्रा जी के कथा होथे ना, जहाँ भी हमन चल देथन। अच्छा। हाँ, और बहुत फायदा भी होथे हमन ला ओकर उपाय से, बहुत कुछ। चलो, ठीक है, हाँ। बढ़िया, बढ़िया। बढ़िया। तो देख सकत हो आप मन ला, लगातार हमन यहाँ के जो है माहौल आप मन ला दिखाए के कोशिश करत हन। अभी भी जो है शिव भक्त मन हा घर जाए बर निकलत हे और लाखों के संख्या में यहाँ पहुँचे रहिस हे और भी हमन बातचीत करबो। श्री शिवाय नमस्तुभ्यं, ओम नमः शिवाय। श्री शिवाय नमस्तुभ्यं, ओम नमः शिवाय। कहाँ ले हो? धमतरी ले। धमतरी ले? हाँ। पूरा बोरिया बिस्तर लेके आहो लगथे? हाँ। अभी कहाँ जात हो? अभी घर जात हो कि कहीं? नहीं। हाँ? जात हन। अच्छा, तो कै दिन हो गए यहाँ आए? 2 दिन हो गए। 2 दिन हो गए, अब घर जात हो? आओ, आ गए। हाँ, आओ, आओ। अच्छा, तो कैसे लगथे शिव महापुराण कथा सुने से? बढ़िया, बहुत सुकून आथे हम। हाँ, हाँ। के बजे का आए रहो? हमन हा? कल के आ हन। कल के आ हो ना? हाँ, कल के आ हन। चलो, बढ़िया है। कुछ बोलो नोनी। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। अच्छा, कब से सुनत आत हो तुमन शिव महापुराण? रायपुर से। का खात हस वो? पूड़ी। पूड़ी? हाँ। भुखा गे रहेस का? के बजे खाए रहेस खाना? खा के नहीं आ रहे हैं। ऐसे? खाना खा के नहीं आ रहे हैं। खाना पीना त्याग देथो शिव महापुराण कथा सुने बर ना? हाँ। अच्छा। भक्ति ज्यादा है मतलब भोले के। हाँ। है नहीं, भक्ति में शक्ति है कहिथे त, है कि नहीं? हाँ। भक्ति में शक्ति। शक्ति है। का नाम है तोर दाई? रुक ना वो, रुक ना वो। का नाम है, का नाम है? लैनबती। कहाँ ला है? डारासरा ला। डारासरा ले। मंदिर जात हो? हाँ? मंदिर? ले बोलबे दीदी तहूँ। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हाँ, एक बार बोला, का बोलूँ? कैसे लगथे? अच्छा लगथे भोले बाबा के भजन कीर्तन ह, अउ हमेशा भोले बाबा के हमन भजन कीर्तन में जाते रहिथन, मंदिर जाते रहिथन, अउ पूजा पाठ में ध्यान रहिथे, अउ बाबा जी के अउ गुरुदेव महादेव के बहुत कृपा हे, अउ हमन कहीं भी भजन कीर्तन में पहुँच जथन। पहुँच जथन। हाँ। बाबा के आशीर्वाद मिलत हे। बाबा के आशीर्वाद मिलत हे हमन ला, जी। अउ हाँ, सब कुछ होथे। जी, दीदी, आप मन का बोलना चाहो? मैं क्या बोलना चाहूँगी, ये है कि बाबा की कृपा हम सब पर, शिव महापुराण कथा सुनने से ये इफेक्ट पड़ा है कि हमारा विश्वास जागृत हुआ है उस पे, और उसकी कृपा सच में हमारे ऊपर है, सब भक्तों के ऊपर है, तभी इतनी सारी जनसंख्या यहाँ आई है, जुटी है कथा सुनने के लिए। जी, जी। तो एक उपाय बताते हैं, अगर आपका वो सत्य हो रहा है, वो एक विश्वास है। अगर विश्वास के थ्रू आपका कुछ सपना पूरा हो रहा है, तो उसको चमत्कार नहीं बोलेंगे, वो एक विश्वास है जो हमारे बाबा के ऊपर है। जी, जी। तो आप मन कब से सुनत आत हो शिव महापुराण? मेरे को 3-4 साल हो गया। 3-4 साल हो गए। तो कहीं ना कहीं कुछ बदलाव हाँ, हुआ है। मेरी नौकरी लग गई। क्या बात है। हाँ, बाबा की कृपा है, सब वही देने वाले हैं। जी, तो आप मन शिव महापुराण कथा सुने जात हो, कहीं भी होथे छत्तीसगढ़ में? हाँ, हाँ, छत्तीसगढ़ में जहाँ भी होते हैं हम लोग जाते हैं सुनने। चलो, बढ़िया। तो रोज आत हो दीदी यहाँ? हाँ, अभी तो रोज आ रहे हैं। चलो, बढ़िया। जी, धन्यवाद दीदी। धन्यवाद। हर हर महादेव। हर हर महादेव। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। कहाँ ला हो दाई सबो झन? हमर हाँ घोड़ा। कतिक दूर हे यहाँ ले? के कोस हवे यहाँ ले? 5 कोस हे। रोज आथो दाई? नहीं आ दादा, हमन पहली आए ना। पहली बार आ हो? तो कैसे लगिस आज यहाँ? बढ़िया। अच्छा, वो कहाँ कहाँ गए हो कथा सुने ला? भेलई गे रहेन। अच्छा। रायपुर गे रहेन। हाँ। अब यहाँ आए हन। अच्छा, जाते रहिथो मतलब? हाँ। कोरिया गे रहिसे मन। तब कहाँ जात हो? बालोद गे रहिसे। परसों जाबो। ये ह घोंट रथे, ये कसही रथे, मैं बेला। सगा है वो? अच्छा। अच्छा, आते रहिथो ना? अच्छा, ठीक है। अभी नहवन मारे हमर दाई घर। तेकर नहवन मा हन तिहाँ इहाँ दर्शन करे ला। दर्शन करत हव। चलो, बढ़िया। हर हर महादेव। हर हर महादेव। ठीक, ठीक है, ले जाओ, जाओ, जाओ।